करब। और बंसीदह नईमुद्दीन मिर्धा कर रचना है। नईमुद्दीन मिर्धा नागपुरी कहानी, गीत, कविता संग्रह में बहुत इनकर योगदान है, इनकर बहुत सारा रचना मन है और ई कादूजोरा कर रहे वाला रहे। और नईमुद्दीन मिर्धा के रसखान कवि का नाम उपनाम से भी जानल जाएला। काले की कृष्ण भक्ति कर गीत बहुत लीक है, राग रागनी में बहुत इनकर रचना मन है। इनकर बहुत प्रसिद्ध कहानी मन में से शोना है, जो मंजूर पाइक उनकर कहानी संग्रह है सेकर में देवल जाए है। और भी बहुत कहानी है, बहुत सारा गीत मन है, उकर में भी समय समय पे हमरे चर्चा करब। लेकिन आज हमरे चर्चा करी ले थोड़ा सा इनकर जे रचना है बंसी दह, जे बनफूल भाग 1 में है। तो चलो आपने चर्चा करेल थोड़ा सा। और शंख नदी कर तनी दूर मुदा टकाटुकू पथल। कहत है शंख नदी से थोड़ा सा दूर में टकाटुकू है, पत्थर मन निकलल है और छोट पहाड़ तैर अंजखंज बन कर भीतरे भीतरे डहर। और छोट पहाड़ है और अंजखंज मतलब, अंजखंज मतलब एकदम घना घना वन है।